जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। आशा करता हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो, मैं भी बढ़िया हूँ। संगवारी हो, रिंकी दीदी ह जावत हे, गोइंग टू ससुराल ना, मइके टू ससुराल। बहुत मना दे तिहार विहार, चल निकल अब जल्दी। जात हे संगवारी हो, रानी छोड़ के, रानी अकेला रहे। मैं तो पूरा तीजा तक से रहूं संगवारी हो। पूरा तीजा तक रहिए ना। ना? ए नहीं आए ना रिंकी दीदी, ये साल तीजा नहीं आ। तीजा नहीं आए हैं। ये दुकान वाली हो गे भैया, अब कहाँ तीजा ही ना? अपन दुकान, तीजा आ गई, फिर दुकान में ग्राहक मन ह फोन कर करके परेशान कर देंगे। परेशान कर देंगे। एकर ग्राहक मन के काली कन के फोन आवत। नहीं है, सही नहीं है। चल, गाड़ी में चल देखा। कहाँ गए वो गाड़ी में? Bus stand. ओ दा आगे कहा तो आगे, आगे। टेंशन मत ले, आगे, आगे। ए देख ना, सेवई के गरवा असन दिखत हे, कहात रहिसे दे लइका। अब मैगी ह, मैगी से दिमाग बढ़थे कहात, मैगी भी दिखथे कहात ना, त मैगी से दिमाग बढ़थे कहात। अब मैगी से नहीं बढ़े दिमाग, त मैं मैगी नहीं खाऊं, यूपी नूडल्स खाथों कहात। परमानेंट जवाब। अब एदे लइका ल देखो, इतना दोनों कोई मिल के इतना शैतानी करे, मन पूछो ही मत, हद से ज्यादा लस। धीम धाम धड़ाम वाला हरे मन। ले दीदी के बैग निकल गे, देखो ओकर जोरा। देखो संगवारी हो। चला। ए दे, आ दे, आ दे, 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 दादी, दादी वाला जावत हे अघवा के। आबो ना, आबो। ए दे, भुन भुन आते रहते हो। सही में? कैसे? बाय बाय। बाय बाय। ए, बात। ये दाई बेचारा रे। जा, जा, जल्दी जा। आना बाबू, हाँ? जा, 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 जा। बाय, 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 बाय। छुट्टी रहता तो रह भी जाता। जल्दी आ। ए दे, तोर संगवारी चल दिस, अब्बड़ हो गे। कूदा फांदी कर। हाँ, दे बाय करत हे। तो देख सकते हो, मोर पति देव आ गे हवे अभी। अभी हमन कुछ काम से जात हन, है ना, ओकर बाद अभी फिर घर निकलबो थोड़ा आधा एक घंटा बाद ना जी। ये अभी चे रायपुर ले, ए दे मार दे भी देखे मोर आँखी। अभी चे रायपुर ले आवत हे संगवारी हो, है ना? कतना बेर के अगोरत, अगोरत। मैं हा ना अब्बड़ देर के अगोरत हूँ एकर। तो चलो हमन हा चलथन, अभी हमन हॉस्पिटल जाथन थोड़ा सा, ओकर बाद हमन हा वहाँ हॉस्पिटल से आए के बाद चलबो घर, खाना वाना खा के। आप मन ब्लॉग में बने रहो, वीडियो एंजॉय करो। संगवारी हो, तो अभी हमन हा देखो टाइम हो गया 1:30 बजे है, हमन 12, 12:30 गे रहेन। अभी हमन आ हन हॉस्पिटल से, खाना वाना खा डरे हन, अब हमन निकलबो, तो हमन के बैग निकल गए। मोर बैग निकल गए हे, करत बुआ चटनी डाल दियो, है ना। ए सिद्धू बाबू ल देखो, सिद्धू, सिया कहाँ है? सिया, सिया कहाँ है? सिया कहाँ है सिद्धू? सिद्धू, सिया कहाँ है? सिया कहाँ है, सिया? सिद्धू। तो अभी हमन जाबो घर संगवारी हो, चलो ब्लॉग में बने रहो। सुबह कन के ना रिंकी दीदी ह चल दे हे, देखा हो आप मन वीडियो में देखे हो, जैसे कि सुबह ही गीस हो, और हमन हा काम रहिस ना, जगह से रुके रहेन, अब आए भी नहीं रहिस हे। देखो कैसे अल्लरा गे हे, रायपुर ले आवत तेकर से थक गे। अतना घामे घाम में इसे मतलब 12:30 बजे पहुँचिस भाई, और वहाँ 1 घंटा लागिस हॉस्पिटल में, ओकर बाद खाना वाना खा, अब जाबो घर। चलो वीडियो में बने रहो, मिलते हैं आगे। देखो तो एकर मोर पति देव दे केला सेब लेवत हवे, है ना। और मौसम ला देखो, ऐसे रंग बदल दिस ना कि जैसे बारिश होने वाला है, ऐसे लागत है, है ना। केला और सेब ले लेते ना, हमन घर पहुँचने वाला हन, बस पहुँच गए थोड़ा दूर में, थोड़ा दूर में हमार घर। संगवारी हो, हमन पानी में छेका गे हन। ये देखो, एकर छइहां म ना रुके हवन ना जी। ए ना लेगत नहीं हे, भीग नहीं जावन, नहीं भीगन कहिके। इकर रुके हन। एक कन संगवारी हो, थोकन में हमर घर हे, दे करा। ना जी, थोड़ेच कन दूरिया में हे। पाँच छः, केतका घर होही जी? 100 मीटर हे, 100 मीटर। तब बोल, 8-10 झन के घर के बात होही नहीं। 8-10 घर के बाद घर हे संगवारी हो, लेकिन बारिश इतना तेज हे कि ना नहीं लेगों, भीगात कहाथे, भले ही का रुके रहा कहाथे, बारिश में भीग। हाँ, 15 मिनट हो गए। ए दे, छइहा हे, त इकर रुके हे। हाँ, अउ बढ़ गए, देखो ना हाथ में। कैसे करबो, त ऐसे लागत दादा। हम एक तारपाल बांध के बैठे हैं, तारपाल बांध के। भीग मत जाओ इसे करके। चलो देखो बारिश ले हाल इतना स्पीडली बढ़ गया हूँ। अब तो एक कन में भीग जाबो। मैं भीग गे रहूँ थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा भीग गे रहूँ संगवारी हो। संगवारी हो, तो हमन बारिश में भीगते हुए घर पहुँचे हन और अभी रात के बेरा हो गए हे, खाना पीना के बेरा। मैं आए के बाद अउ ज़्यादा कुछ शूट नहीं कर पाहूँ, तो चलो अभी वीडियो में बने रहो। आप मन ला मैं विहान बाबू से मिलवात हूँ, व्लॉग एंजॉय करो। देखो विहान बाबू खेलत हवे, ओकर सेकाई के तैयारी करत दादी होते आगी जलावत हे। विहान, हे, क्या देख रहा है? हे, बाबू, लड्डू, लड्डू, बाबू, विहान, कैसे कर रहा है? कैसे कर रहा है? विहान है ना, एकदम चुपचाप रहिथे, कोई नहीं रहत, एकदम साइलेंट। एती ओती देखा, जैसे ही देखी ना, तन थोड़ा से पाही कहिके, पाही कहिके, पाही कहिके, लग्गो डुग्गो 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 ला। छोटा बाबू, छोटा बाबू, आजा, आजा बाबू। अभी तोर सेकाई होही त थोड़ा सा रोबे ना तेहा, है ना, है ना, रोबे ना। हाँ, हाँ, ओदे दादी देखो तोर बर आगी जलात हे, है ना। संगवारी हो, एती विहान है ना, विहान है ना, गोड़ हाथ ला पटकत हे। छोटे से बाबू हो, छोटे से बाबू हो। जाओ, जाओ। विहान, विहान, विहान। क्या कर रहा है बच्चा? क्या कर रहा है? खेल रहा है? ढिसुम, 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 ढिसुम। देखो, छोटा, छोटा, छोटा सा पैर है इसका, छोटा सा पैर। ये देखो, मेरा छोटा सा पैर। ये देखो ना बाबू। चल, अब तैयार हो जाओ, सेकाई कराने के लिए तैयार हो जाओ। डिग, डिग, डिग। सेकाई कराने के लिए तैयार हो जाओ, हाँ। संगवारी हो, अभी रात के 10 बज गए हे और घर हमन दोपहर में ही आ गए रहे और बहुत बारिश होत रहिस, बीच में फंस गए रहे। गाँवेच में रुके रहेन, लेकिन ना थोड़ा दूर में रहेन, लेकिन आहन भीगत भीगत अउ बढ़ गइस बारिश ह, काबर कि रुकतेन तो 1-2 घंटा लग जतिस करके। वीडियो अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दू। मिलते हैं अच्छे से नए व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय, राधे राधे।